जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूनम मसूरी ब्लॉग में। आशा करत हों आप मन स्वस्थ मस्त हो अउ संगवारी हो, मैं स्वस्थ मस्त हूँ। अउ टाइम ला देखव, 11:15 हो गे संगवारी हो। अउ मैं ह ना पूरा घर के काम बूता करके फ्री हो गे हूँ। तो चलो आप मन बातचीत करते हैं। तो मैं खाहूँ अभी नाश्ता करूँ संगवारी हो। चलो मैं निकाल देती हूँ। नाश्ता निकाल देती हूँ। काबर कि टाइम हो गया ना ज़्यादा। तो आज मैं का का सब्जी बनाई हूँ, तो आप मन ला रुको दिखाती हूँ। तो यहाँ पे देखो संगवारी, टमाटर चटनी भी भूंजे रहे हूँ। एक हाथ से करबे ना, ऐसी छोटी संगवारी में। ए पास हे भांटा आलू सब्जी। ये देखो, टमाटर चटनी अउ भांटा आलू। अउ बने हे, मतलब कि बने नहीं हे, मैं नहीं बनाए हूँ। पूजा, मैं कल गे रहे हूँ ना, प्रतीक्षा खीर डाले रहिसे हमर यहाँ। देखो, सब कोई खा चुके हे, मैं हर बाँचे हूँ। तो देखो खीर, मतलब कि मोर नाश्ता। खीर अउ पूड़ी, पूड़ी घलक निकाले तो संगवारी, देखो पूड़ी भी हेबे, बट अभी मोला एक ही ठो खाए भात हे, तो मैं एक ठो खाहूँ। अउ यहाँ पे निकल गे मोर पानी। तो चलो संगवारी हो, जाके मैं खात हूँ, मोला बहुत जोर से भूख लगत हे। काबर कि देखत हो ना आप मन, टाइम ला कतेक होवत हे, भूख तो लगहीच हे। चलो खाथन, मस्त से नाश्ता करथन। टमाटर चटनी मोर एकदम फेवरेट हे, बहुत ज़्यादा ही फेवरेट हे टमाटर चटनी। तो देखो, भले भांटा नहीं खाऊँ, लेकिन टमाटर चटनी। अउ एती ना जरी, तो भी निमारना हे मोला। तो संगवारी हो, चलो निकाल लेते हैं नाश्ता मस्त से। तो ये ला खा लेते हैं। ये कोई पूजा करते हैं। ओकर बाद फिर मैं मिलता हूँ आप मन के साथ नाश्ता करे के बाद। तो चलो बने रहो आप मन कंटिन्यू वीडियो में, मिलूँ आप मन के साथ में नाश्ता करे के बाद। तो संगवारी हो, लइका मन आ गे स्कूल से और मैं हा अभी मिलत हूँ आप मन के साथ में, है ना, कितना देर में। काबर कि जानथो ना आप मन मोर काम बूता मन ला, इतना सारा रहिथे संगवारी हो, अकेला हो जाथों काम करे के लिए। तो आज ना पूरा जितना भी सब्जी लाए रहे हूँ, सब ला सुधारत रहे हूँ। फिर तो का दिखाऊँ, सब्जी सुधारत हूँ, तेल ला ऐसे करके फिर सो भी दे रहे हूँ। और देखो अभी टाइम ला 4:45 होने वाला है। और मैं अभी कंघी वंघी करके, मतलब कि पूरा काम मोर फिनिश हो गए। अभी बनात हूँ मैं अपन ये, आप मन ला तो पता है, शाम को चाय बनथे, है ना, तो चाय बनत हे। ठीक हो। और देखो संगवारी हो, आज कुछ नया स्टाइल में चोटी करे हूँ मैं, मतलब चोटी करे ही नहीं थी, ऐसे सोच के था, खुला ही छोड़ दे हूँ संगवारी हो। देखो मतलब टाइप के हो गए। एकरे बारे ना मोला खुला करे के इच्छा नहीं लागे, खुला एकदम भी पसंद नहीं, एकदम इरिटेट लगथे मोला। लेकिन खुला बाल के लिए एक बहुत डिमांड आथे, एकर कारण मैं हर आज कर ले हवों। और देख के बताना संगवारी हो कि मैं कैसे दिखत हूँ तेल ला। मोला तो एको कनिक अच्छा नहीं लागत हे, लेकिन आप मन बताना कि मैं कैसे दिखत हूँ, ठीक है। तो मैं चाय ला देखथों, बनथे, ओकर बाद फिर आप मन कर। तो संगवारी हो, देखो मैं आप मन ला दिखात हूँ आईना, इससे खुला एकदम करली बाल में खुला करबे ना, बहुत टेंशन हो जाथे, है ना। लेकिन फिर भी आप मन ला दिखात हूँ मैं ह। ये आईना के पास खड़े हूँ, तो चलो, ये तो इशू। तो संगवारी हो, देखो मोर नया लुक, है ना, बाल वाल एकदम फिटिंग लगा है। आज वीडियो ला ब्लॉगिंग करत हूँ आप मन के ना, कैसे दिखत हो तेन ला बताना। बस पल्लू भी पूरा छोड़ के आज गर्मी लगा, गर्मी भी लगा थी संगवारी हो। गर्मी दिन में साड़ी पहनना मतलब बहुत इरिटेट होथे, है ना, जैसे कि गर्मी बहुत ज़्यादा स्टार्ट होगे हे। दिखाओ, और मैं चोटी वोटी ला एकदम पूरा नया लुक बनाए हूँ और देख के बताना संगवारी हो कि कैसे दिखत हे। मोला तो अच्छा नहीं लागत हे, और आप मन जरूर बताना कि आप मन ला कैसे दिखत हे, है ना? ठीक है, तो चलो फिर चाय वाय पीथन। तो संगवारी हो, हमर चाय बन गे और निकालत में मोर और ईशु के लिए। आज थोड़ा रुक के पीहूँ बोलत हे। आज दिन के टाइम में ना चाय पानी पीबे त मस्त लगथे। और आप मन पीथव कि नहीं पियो, तेन ला कमेंट करके बताओ। काबर कि बहुत झन के आदत रहिथे, ओमन ह नहीं पिए। मोला एकदम ज्यादा नहीं, मतलब ओकर साथ में खा के पीथों ना, और मोला बने लागथे। मतलब कि ऐसे अतना का रखो चाय ला कि ओकर साथ कुछ खाओ ना, तो अतनी में ही खत्म हो जाए। चलो, गिलास में निकल गई चाय, खाएंगे चाय टोस्ट। अरे हो, का सब्जी बनाहूँ, तेल देखती हूँ अभी, मतलब का साग बनाऊँ, तो गोभी आलू बनाहूँ संगवारी हो। गोभी आलू। ये बात रखा के मार डले हावय, देखो आप मन, तो बनाहूँ। और ना संगवारी हो, अभी मोला लाइव जाना है मोला, आज मोर लाइव के छठवा दिन हरे, तो मैं रोज अभी 6 बजे लाइव होत हूँ, तो आप मन भी जुड़ जाओ संगवारी हो। कल लास्ट दिन, सातवां दिन, मतलब एक सप्ताह तक मैं लाइव आहूँ, ऐसे करके जात हूँ लाइव। तो चलो जल्दी से जात हूँ यार, थोड़ा सा लाइव जाना है मोला, सब्जी भी बनाना है। चलो आप मन कंटिन्यू बने। तो देखो पार्थ यहाँ पे पढ़ाई करत हवे, है ना, कल है ओकर एग्जाम। कौन से सब्जेक्ट का एग्जाम है कल? सीजीएस का। और आज कौन से होइस हे? अच्छा बना, इधर देख के बोल, सही बोल रहा है ना? जरूर, वो तो मार्क्स आएगा तब समझ आ जाएगा। तो संगवारी हो, लइका मन पढ़ाई करत हे और मोबाइल ह व्यस्तता भी रखथे, है ना। अभी लइका मन के पढ़ाई लिखाई चलत हे, तो मोबाइल वाला तो कोई नहीं। और अभी लाइव स्ट्रीम भी रहे हूँ संगवारी हो 1 घंटा के, तो 1 घंटा के रहे हूँ। और इतना लाइव स्ट्रीमिंग करते हुए मैं सब्जी भी बना ले हूँ, गोभी आलू सब्जी। देखो आप मन, और कौन कौन ला पसंद है गोभी आलू सब्जी, तेल बताना संगवारी हो। एकदम टेस्टी से दिखत हावे गोभी आलू। और बन चुके हैं खाना पीना। तो संगवारी हो, चलो मेहर ना आप मन कना वो देखत हो, एदी कपड़ा लत्ता मन माढ़े कुढ़वा के, ते मन ला जमाथा उमाथा। तो मिलहूँ मैं आप मन कना कुछ समय बाद। और देखो संगवारी हो, बहुत डिमांड के कारण खुला बाल में यहाँ पे जेकर बहुत डिमांड रहिस, तो समझ जाही कि ओकरो डिमांड नहीं है। हाई पोनीटेल, हाई पोनीटेल, पागल हो गए हो। तो बना दो मैं आज, तो वो देखी तो समझ जाही। अब डिमांड मत करना संगवारी हो, है ना, आप मन के डिमांड है बना दो। ये दूसरा है, मिनी ब्लॉग में भी हाई पोनीटेल वाला बनाए हो, और देखो आज भी बनाए पड़ गए मोला आप मन के डिमांड के कारण। और कैसे लगत हे तेला कमेंट में जरूर बताना, एकदम मीठा से कमेंट देना, फिर पढ़ के दिल खुश हो जाए, है ना। तो चलो मैं अपन काम बुता कर लेता हूँ, फिर मिलता हूँ। और आज ना पूरा मतलब कि जितना भी ब्लॉगिंग करत हूँ, मतलब कि पूरा इसी में हूँ मैं यही रूप में। तो चलो फिर मैं करता हूँ, फिर मिलता हूँ आप मन से। हमन खाना वाना खा चुके हैं ना, और ईशु पार्थ अभी खाइस हे, काबर कि ओमन ह करत रहिस हे पढ़ाई। और मोर खाना पीना हो गए कंप्लीट, मतलब सब कुछ खा लेन, बर्तन वर्तन भी साफ हो गए। और चलो संगवारी हो, आगे वीडियो रखन और मिलते हैं नया वाला ब्लॉग के साथ। इतना दूर तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, नया संगी संगवारी सब्सक्राइब कर दू। और फिर मिलबो इस नया वाला ब्लॉग के साथ।